हरीश धोरै फोन करया था, कल ए बता दिया था, मखा भाई मैं आऊंगी अर मन्नै लेण आ जाइए। इतने निकम्मे हो रहे हैं, इसा ब्याह हो गया, बुआ नै तो कती भूल गए। न्यू नी अक बुआ दुखी होकर ना आवैगी अर ले ल्याऊं बस स्टैंड। जिब छोटे थे ना, जिब बुआ बुआ राख्या करते, जिब गरज थी ना, इब इनकी गरज लिकड़गी, इब क्यां नै बूझैं ये बुआ नै। इसा ए भाई हो रहा है इब तो। चलो, आज ओहो, कुमाणी हो रही हैं, इननै क्यां नै ध्यान सै बुआ का, बुआ आण लाग रही है। बस रहण देओ, दब रहे हैं पां। मैं तो न्यू कहूँ, न्यू सुहागण रही रहो थाम। के बात होगी बुआ, क्यां तै छोह में हो रही है? छोह में भी ना हूँ, कितनी दूर, कै कोस पड़ै है, पैदल आई हूँ मैं, हैं? फोन करे पाछै भी न्यू कोन्या अक बुआ आवैगी तो जाके नै ले आवां, ऊँ डोबरे ठाया हांड्या जा, मोटरसाइकिल नै तोड़ दे। तो मेरे फोन पर तो फोन ना करया थमने, थारा बेटा तो ड्यूटी पे जा रहा है, सवेरे जा ले हैं वे तो 7 बजे। अच्छा, सारे धोरै न्यारे न्यारे फोन करूंगी, हैं? जिब थाम मन्नै लेण आओगे। गलती होगी बुआ, कोई बात ना, गर्मी में ताती ना होवे, आजा भीतर, तन्नै नींबू पाणी प्याऊंगी। एक बार की गलती हो ना, तो माणस न्यू कह दे, कोई बात ना, पहली बार की गलती है। जिस दिन तै थाम आके बड़ी ना घर में, उसे दिन तै ये गलतियां पर गलती लाग रही हो करण। पहले मेरे भाई भतीजे इसे थे अक बोल के गेल्यां खड़े होया करते, अर इब सुणा ए नी करते। तो बुआ, तू बता के भी तो ना आती, सारी हाण न्यू आ जा बिना बताए। अच्छा, मेरे घर में मैं थामनै बता के आऊंगी, इस घर की मालकिन थाम होगी इब। बुआ, इसी कोई बात कोन्या, मैं तो बस न्यू कहूँ थी, पहला तो न्यू बेरा बुआ आवे, तो हम भी तैयारी कर लेवां। तैयारी ना तो थाम बड़े मेरे 5-5 हजार के सूट सिमाओ हो, हैं? तो अर वो बड्डी कड़ै सै इब? वा तो काम लाग रही है भीतर। अर हम के न्यू कहवां अक तन्नै 5-5 हजार के सूट देवां हां। जिसा म्हारा ब्योंत उसे तो दे द्यां हां, जिसे हम अपने घर तै ल्यावां। 100-100 रुपये की सुथनी ल्याओ पीर तै, वही मेरे बांध के मन्नै बका देओ थाम। ओहो बुआ, तन्नै तो खामखा ही लागा अक हम 100-100 रुपया के सूट द्यां। आज लग हम म्हारे घर तै इतने सस्ते सूट ना ल्याए। मेरी माँ भी बढ़िया ही दे है अर तू भी बढ़िया ही लेके जा है। बढ़िया लेके जाऊँ ना तो मेरा भाई पड़वा के ल्यावै है, थारे कोनी लेके जांदी। ए जी मेरी भाभी जीवै थी ना, फोन कर करके न्यू कहा करदी, "आ जा ननद, आ जा ननद।" अर थाम कदे मरे जिंदी का बेरा ना लेंदे। बुआ, यो तो तेरा बहम हो रहा है, फोन तो हम भी करां हां। इब वाए बात है, तन्नै जब टाइम हो जदे आ जा तू। ना, आणा छोड़ दूं? न्यू ना कहती। मैं कोई अपना हक ना बेच के जा रही आड़ै तै, अक आणा बंद करवा दोगी मेरा। अच्छा ठीक सै, गरम ना हो, आ जा भीतर चल। मैं भी सब क्यां वाली हूँ, कदे न्यू सोचदी हो कि मेरा कुछ ना है। हाँ, सब किमे है। ये काम तो निपट गया। ये सब हाथ ना किंघे न जा रही हूँ। के करण लाग रही है? बर्तन धोए हैं। बर्तन तो धो गए, ठीक है, वो बुआ आ रही है, उस खातर चाय बना दे। बुआ आ रही है? बुआ कोड़ै भागी, इन्नै तो बताई भी कोन्या। बतावैगी क्यां नै, फिर बता देगी तो हमनै बेरा लाग जाएगा पहला तै, अर फिर हमनै बेरा लाग गया तो हम तैयारी कर लेंगे, फिर इन्नै कहण का मौका क्यूकर मिलेगा? सारे ढाल की सोचै है या भी, आते लागी थी मैं तो सुणाण। कोई बात ना, बड्डी है, दो बात कह भी दी तो क्यां नै बुरा मानै है तू? तो फिर बड्डियां के ये काम कोनी होया करै, खुद तो बता के ना आई, फिर न्यू कह है अक टाइम पे मन्नै लेण ना आते, टाइम पे मेरी जात ना पूछते, मेरी भाभी थी जब तो मैं आच्छी राजी रहा करती, या ही म्हारी गलती है के? ले, बतावै तो ले भी आवै रे, कोई सा भी जाके ले आवै रे चाहे, कोई बात ना, या बड्डी है। अर देख अपणै सासू तो है ना, इब या टाइम टाइम पै आके संभाल जाए, पहले भी नहीं संभाले। और जीजी, संभालण नै कोई हम बालक थोड़ी है दूध पीते कि हमनै आवै अर दूध प्या के चली जाए। तू तो उल्टी बात करै। चल, इतनी गरम ना हो, ले मैं चाय बना दूं बुआ ती। मन्नै तो या बुआ ना कदे तै पसंद कोनी, जुकर या बोलै है, जिस तरह तै आड़ै ढिंढोरा जमाण आ जा, बेरा नी के करण आवै, जरूरी है सै ना आड़ै आणा। ए न्यू ना बोल्या करते, त्योहार का टाइम, भाण बेटी तो घरां आया ए करै। जीजी, त्योहार पर भाण बेटी घरां ना आया करै, भाण बेटियां के घरां जाया करै सीधे कोथळी लेके। अर मन्नै तो इसा लागै या अपणी कोथळी लेण आई आड़ै। फिर या तो अच्छी बात है, बुआ अपणी कोथळी लेण आगी अर हमनै जाणा ना पड़ेगा। अर वाए बात है, इन्नै सासू के अपणे सारे फर्ज निभाए हैं। अर तो तू इज्जत करया कर थोड़ी बहुत इसकी, क्यां नै इतनी चिड़ै बता। ठीक है, मैं तो कर रही बतेरी इज्जत, थम ए कर लो, बना ले चा। मेरे तो सिर में दर्द हो रहा है, घाम में इतना गाबा धोया है, सिर में दर्द होण लग गया। कोई बात ना, तेरे ती भी चा बना दूं, तू लोट जा इतणै भीतर जा। ठीक। ठीक। बावली, उल्टी बात करे जाएगी। यो भी नाटक तो खा तो। आए, कितना टेम ला दिया बता, देख, लुकदी हांडै है। मैं के बीमारी सूं इसी, अक मैं लाग जांगी थारै। बुआ, राम राम। राम राम बेबे। दो, पां दाब दूं थारे। बस। थक गए होगे। भतीजे बने रहे, सुहाग भाग बण्या रहे, मेरे पोते की जिंदगी लावै। ले, चाह पी ले तू। चाह के, थामने तो इसा काम कर दिया अक जणू बीरबल की खिचड़ी बना दी, अर तेरा सुसरा ठंडा लेण चल्या गया। हाँ, मेरा बाबू के इबे आ जागा ठंडा लेके। हमें किमे काम भेज दिया, जब भी शांति आवैगा, वो तो बैठ गया होगा अपनी पंचायतां में। इब उसने नू बेरा है अक बेबे आ रही है, इब कोनी बैठा वो पंचायत में, इब तो आ लेगा लेकर न। पर ले इतना आवैगा, इतना चाह पी ल्यूंगी। और चाह पी लियो इतने। फिर तू नू बता रीना। हाँ बुआ। चाह तन्ने के जरूरत थी बनाण की? वा नी बणा दे, वा उसका एक हाथ का डांडा लाग रहा। वा भी बणा देवे, काम तो वा भी करवा, इब नरे लत्ते धोए हैं उसने घाम में बाहर, और भीतर का सारा मन्ने कर लिया था, बाहर का उसने करया है। इब मन्ने कही थी उससे भीतर जाके बैठ जा। बेटी, तू बड़ी है, बड़ी की ढाल रहा कर, वा छोटी है, कह कह के काम करवा लिया कर, वा ना करती हो तो। तो बुआ छोटी है, जद तै कहूँ उसने, भतेरा काम कर लिया अपने हिसाब तै, अर इब आराम करण लाग रही है, उसके सर में दर्द हो रहा था, मन्ने ये कही थी उते। उसका तो मेरे देखदे सिर में दर्द हो गया। वा कित आदमियां ने देख कर ना राजी है, तन्ने बेवकूफ बना रखा है। ए बुआ, किते ना बेवकूफ बनाती, तू इन बातां ने छोड़, नू बता, म्हारे घर परिवार सारे राजी? सब ठीक ठाक सैं, अर तेरी दुराणी थारे तै राम राम देवै थी। अच्छा, चलो, उनकी दो दो राम राम। अर थमने बताई क्यां तै कोन्या, बता दियो, अर तो ले ना आवे कोई सा आपने। बेबे, थाम सारा कुणबा यू ए सवाल जवाब ना करो रीना मेरे तै। किसने कर दिया, नू बताओ, फिर सही कहूँ, इब अड्डे पै तै इतनी दूर अड्डा पड़े, थमने बेरा कोनी आड़े तै। पहले छोटी ने पूछ्या, फिर तेरा सुसरा ने पूछ्या, इब तू पूछे है। ए नू बता, मेरा आणा जाणा बंद करवाओगी के आड़े तै? आणा जाणा कोई ना बंद करवाता बुआ, थमने ले आवे रे। इब दुखी होते आए होगे ना गर्मी में कती। और के करूं, जब कोई लेण ना आवे तो उल्टी पलट जाऊं। तो वाए तो बात कोई, वो हमने बेरा ए कोन्या था बुआ, तू आण लाग रही है। हाँ, आगे ना ढोल बाजे लेकर आया करूंगी, अक न्यू बेरा लाग जागा, हाँ बुआ आण लाग रही है। अच्छा तो बुआ, थम इतने गरम ना हो, मन्ने नू बता दो के खाओगे, थारे ती वो ए बना दूंगी मैं। तू क्यों बना देगी? तन्ने भतेरा कई साल बना दिया, इब उस पर बनवाऊंगी, इतना रहूंगी, देखूंगी उन्हें कितना कसूर सै और वा कितना भाज भाज का काम करा। तेरा सुसरा उसकी बहुत बड़ाई करे है। तेरी बाबू तो दोनों की बड़ाई करे जा है, और बनावा भी वाए है। कोई बात ना, इब तू उसके हाथ का खा लियो, उससे कह दूंगी वा बना देगी, पर नू तो बता दो के खाओगे? बोली सा तू, इतनी उसकी बड़ाई करे, इतनी तेरी ना करता, इस वहम में ना रहिए तू। एरी बुआ, वा छोटी है, बालक है, बाबू ने बेरा है। वो बालक रही रहेगी, बालकां आली होगी वा, हैं? उसने न्यू कह कह के ना, अर कितनी ठाली बिठा दे तू उसने। कोन्या बैठी ठाली, थम मेरे तै बता दो, ले मैं कह दूंगी सविता ने, वा बना देगी। तेरे सिर पर ना बुआ बन के बैठ जाएगी, न्यू कहेगी, खाना भी मन्ने आड़े ल्या के दे। जद न्यू राखे तो उसने लाडो लाडो बना के ना, अक बालक सा, बालक सा। इब वा छोरी भी तो याणी है, नू बताइयो, वा रोए जागी, वा काम करे जागी, नू अच्छा लागे बुआ? आए, म्हारे 10-10 बालक जामे हमने, हमने के काम कोनी करया बेटी? खेत का भी करया, डांगरां का भी करया, बालकां का भी करया, और म्हारे तो सासू सुसरे भी, इतना बड़ा कुणबा था। कोई बात ना, या भी कर लेगी, या के नाटै है काम फिर। खेत में तो हम जाके जाके दी नी। जान लाग रे री बुआ, खेत में भी दोनों जावां हम तै। मन्ने तो किते नी दिखदी, तो हम पहाड़ तोड़ दी। कोई ना, इब दिख जाएंगे। मशीन ना हो के कहें, जुआर के भरोटे भी छोरे ल्या के ना जावां हैं मोटरसाइकिलां पे। फिर इब बाइक पे एक आधी बार ल्या दे हैं तो बुआ बता उसमें के हो जा है? न्यू करया कर, वो बेचारे सारा दिन ड्यूटी करें, तड़के घर का करके जा, तू घरां कर लिया कर, खेत में उसने घाल दिया कर, वा ठा लिया करेगी, जै एक दो लादड़ी ल्याणी हो, न्यू कह बेबे तू जा कर खेत में, इब कत्ते बालक रहेगी वा, कत्ते खेत में ना जागी। कोई बात ना, वा समझदार हो लेगी, जब अपने आप काम कर लेगी, खेत में भी चली जाएगी, सारा ले भी आओगी। इब मन्ने नू बता दे, तू खावेगी के? तो हमने के बना रखा है, नू बता पहले। तू जो कहेगी वो ही बन जाएगा। हमने तो आलू मटर बनाए थे। बस इब तो उसके गेले खा लूंगी, सांझ ने बनवा लूंगी जो कुछ मन्ने खाना होगा। ठीक सै। रोटी ताती पो दियो। हाँ। वो पो देगी, तू क्यों दुखी हो रही है? तू बैठी रहो, मेरे तो जी सा लाग रहा है। कोई मन, मैं तो बर्तन धरण जाऊं थी, मैं तो बैठ जाऊंगी, रोटी तो वाए बना देगी। मैं तो बूझूं थी किमे और अलग बनाना हो तो सब्जी मेरे हाथ की, मैं कहा थमने पसंद है ना ज्यादा। तूने बना रखी है? हाँ, मैंने बनाई थी। बस तो वाए खा लूंगी। वा के बेरा उन्हें कह दिए ना को चून तो छान लिए, कदे बिना छाने चून की पो दे। एक दिन तू कोन्या थी और मैं पाछे तै जिब आगी थी, बिना चून के उसमें गेहूं के दाने आवे थे। और फिर न्यू बोली, "ए बुआ, विटामिन हो इसमें तो।" बोले, "हम तो सारी हाण न्यूए पोया करें हैं।" तो विटामिन सही कह है, तेरे दांत रहे बस सही सलामत, चाब ले एक आधा दाना। मामा तो तेरी मोटी ठाडी हूँ, बतेरी घी दूध मन्ने तो तेरा फूफा ने खुला छोड़ रखा है, न्यू कहा कितना है खा, शुरू तै लेकर आज तक भी। ठीक है बुआ, एक बार मैं उसने कह तो आऊं, वा गोली लेकर लोटी थी, मखा बुआ ती गरम गरम रोटी सेक दे, इब आई मैं। किते नी फांसी आ रही, करड़ी खींच के लिया कर उसने। ठीक सै बुआ, करड़ी खींच दूंगी, इब कह आऊं मैं एक बार। ना तो लागदी नी कुछ काम कुम करदी होगी। बोलै तो इतनी फालतू है। मैं तो वो देखण गए थे जिबे लाग गई थी इसी, मखा या काम कुम की कोन्या, बोलै घणी है। बड्डे छोटे की इज्जत का बेरा नहीं इसनै। बेबे, सावित्री। हाँ भाई। हाय, तू कोड़ भाई? ए भाई, मन्नै तो चोखी वार होगी आई नै, तू कित जा रहा था? मैं तो अभी खेत कान्या जा रहा था। अपनी तबीयत बता किसी है? तबीयत पाणी तो भाई ठीक सै, पर मैं तेरे फोन करके पूछूं। अरे भाई, बहू ठीक काम चला रही है, ठीक सै? न्यू कहेगा, मेरी बहुआं बरगी तो पूरे गांव में बहू नहीं आ रही। मन्नै आज बेरा लाग गया, किसी बहू आ रही है, कुछ ना बहू आ रही तेरै तो। ए बेबे, बात तो बता, के बात हुई? किसे नै किमे कही है के? अरे किसे आए गए की इज्जत नहीं है जाणती है, हैं? और मैं कौन सी आए गयां में हूँ, मैं तो इस घर की बेटी सूं। बेटी? ए बेबे, तू तो इस घर की मालकिन सै, इस घर के खोरे खोरे के ऊपर तेरा राज सै ना। मन्नै बता तन्नै के चाहिए? मन्नै तो भाई इसा लागै है, इतनै तू जीवै है ना, इतनै मेरा आणा जाणा रहै। सही कही किसे नै, अक भाइयां राज भतीजां ठाणा, छोड़ री बुआ आणा जाणा, मेरा तो छूटे जागा, तेरै कुछ हो गया तो। ए बेबे, जब तू रही, मेरी बड्डी बाहण का हाथ रहा मेरे सिर पे, तो मेरै के हो था? कुछ कोन्या होवै, मेरी चिंता कती मत करया कर। अर रही बात इन बहुआं की, ठीक सै, काम कर डारी सै, दोनों जणी रल मिल के सारा काम देख ले हैं। बाकी अगर जे तन्नै किमे लाग गया हो इसा, खुरका चाहिए, धुमका चाहिए, तेरी एक में लागती कोन्या। ये के मानेंगी मेरी, जिब इन्नै न्यू नी बेरा, अक म्हारी बुआ सै, अर म्हारी बुआ नै ये पाळे हैं, अर यू घर मन्नै टाइम दिया तेरा, ना मेरी भाभी गुजरी जिब कोड कोड थे ये। बालक सैं ये, इब इनकी उम्र के हुई है, इब तो इनका ब्याह होया है। देख कौन आ गया। अरे कुण सा सै, खोलूं सूं, डट जा। जो इतने पीछे जागा। 35 साल हो गए मेरे ब्याह नै, मैं आज तक एकली नहीं आई थी। अर इन बहुआं नै आई है ना, 4 दिन नहीं होए, इब्बे मैं एकली आण लागी। किसे भाई भतीजे नै कोई सोच नहीं मेरी। आजा अरे ते। कौन था भाई? कोई ना, ये आस पड़ोस के बालक अलबादी ते सही, कुंडी बजा बजा भाज ले, इब इनके पाछे भाजूं मैं, धमकाए मेरे पे जा कोन्या, बालक हो गए छोटे छोटे। हाँ। कोई बात सिर पर चढ़ा ले, सारी गाल के बालक ठंड्या जा। कोई, पहला तू मन्नै न्यू बता बेबे, तन्नै मेरे धोरै फोन क्यों ना करया? मैं तन्नै लेण आ जांता, तू पाया आई, फटाफट पाया ना मारती। तेरे धोरै मिला, तेरा स्विच ऑफ आवै था, ते तो चार्ज नहीं हो रहा होगा। पहले तो मन्नै तेरे धोरै मिलाया था। हाँ। अर आज है ना गाम में, के रखा लुगाइयां नै टोकी। न्यू कह सुमित्रा, तू आज न्यू कुकर एकली दुखी होंदी चाल रही, आम थी उरै डांदी, राम बरस रहा था, के रखा जगह तो पड़ी होंदी। कोई बात ना, पड़ी तो कोन्या ना। बच गई, तो बात जोगे मेरे हाथ। किमे ना होवे तेरे, इब तो तू अच्छी सही है, ठेल सै, धमचक्का ही रही, देख, 61-62 करती न्यू चाल, तू मेरी बाहण का कुछ ना हो। अच्छा ठीक सै, एक बात बता, इब तू आए गई ना, तो एक काम करिए बेबे, अपनी सीधा कोथली भी ले जाइए, है ना, मेरा चक्कर बच जाएगा। तेरा भाड़ा बच जाएगा, मैं तैन बच जाएगी। वो भाड़ा मैं तन्ने दे दूंगा मेरे नाम का। घणा स्याणा ना बणे। बता ले। अच्छा चलो कोई बात ना, तू ये भी राख लिए और मैं तेरे धोरै चक्कर भी मार दूंगा। कह को सतरा भतीजा आ जाएगा, ठीक सै? तू एतवार की बाट देखे है ना, तो इस एतवार का प्लान बना रखा था। क्यों बाट देखूं भाई मैं, मेरा घर सै, जिब मेरा जी करेगा जिबे आऊंगी। अरे तो भाई मैं डटूंगी चोखे दिन। हाँ, हाँ, ठीक सै बेबे, तेरा ही घर सै। अर मैं तन्नै कहूँ, तू जितने दिन चाहे उतने दिन डटे, ताकि मैं एक आधा कोई बाहर का काम होगा ना, वो निपटाया करूंगा। मेरे न्यू हो जाएगा कि बहुआं के धोरै कोई ना कोई तो सै घर में। ठीक सै भाई, मैं तो बड्डी हूँ, मैं तो अपनी सारी जिम्मेवारी पूरी ए करूंगी, पर तू भी तो कुछ लखण लाऊ ना। मैं ससुरा सूं उनका, मैं उनकी गेल्या बोलता बतलाता अच्छा लागूंगा के? ए बुआ, तू समझा दिए उन्नै, तू आ गई ना, समझा दिया अच्छी तरियां। ले, तू घणी गर्म ना हो, मैं जाके तेरी खातर ठंडा ल्या, और मन्नै बेरा है तन्नै मरिंडा अच्छी लाग है ना, वही ल्याऊंगा तेरी खातर। तो मन्नै चाह पी ली थी, फिर लिया, तू के मानना सै? देख, ये ट्रैक्टर आले तै न्यू कही थी मन्नै खास करके, सट्टा ला के जाइए ईंटां का। 2 मिनट गायब होया था, इतनी वार मारे ढूल आके जानता रहा। अरे इसे। हाँ बू। बेटाड़ा भाई गया नहीं आज अपने काम पे? ना, काम पे ना गया। भाई, क्यों ना? फिर छुट्टी ले ली आज? छुट्टी ले रखी है मन्नै, बैंक में काम सै कोई। वो इंडस बैंक आल्यां नै है ना, दड़ा कर दिया, अकाउंट फ्रीज कर रख्या है, जागा छोरी चोदा नाश। भाई, मैं कोना जानता इतने फ्रीजर कूलरां नै। जब आज छुट्टी ले ली, अर ते काम नै देख ले भाई, यो सारा काम हूँ भाई, बाट देखण लाग रहा, मैं तड़के का आ रहा हूँ, दो टूक खा आऊंगा। बाबू, टूक तो चार खा लिए, अर कल तेरी खातर चूरमा बनवा दूं, लेकिन या छुट्टी मन्नै मेरा काम खातर ली है, आड़ै ईंट रोड़े ठाण खातर ना ली। हाँ भाई, थोड़ा हाँ घर के प्रति भी जिम्मेदारी समझो। तन्नै बेरा है ना, ये बालक कितने अलबादी सैं इस गाम के। मैं न्यू सोचूं हूँ कि मखा मैं डगर गया ना, तो कोई साड़ा बल्ली सरकाए पावैगा, सब कम धै पड़ेगा, तन्नै बेरा है। लाखां सामान टेक राख्या सै, सारा सारा ढूतड़ा होगा। को सरकावैगा, पे नाक हो जाएंगे। सरकावैगा नहीं, वो तो लिकड़ जाएगा, लेकिन आड़ै म्हारी तो जीरो हो जाएगी सारी करी कराई। भाई थोड़ा आएगा दा समझा कर यार, तुम काम धाम नै ना वो छोटला रसीद देता, ना तू रसीद देता। आज तन्नै छुट्टी ले राखी है, एतवार नै तो तुम दोनों घरां ए होया करो, तुम तो एतवार नै भी ना आके झांकते। बाबू, इन्नै ठेका कही थी तेरे ती, माया ठेका दे दे इसका, आड़ै किमे संभालने की जरूरत कोनी। भाई डट जा, घणा स्याणा मत बणै, मन्नै सारा बेरा है। ठेके पे दे दे अर फेर वो कती काम नहीं करके दे, उन्नै फेर एडवांस चाहिए, आज 50,000 चाहिए, आज 80,000, आज लाख चाहिए, पैसे लेके बैठ जांगे अर कती काम करके कोन्या दे। दिहाड़ी के ऊपर काम कराया करै सैं, सर के ऊपर खड़ा रह के काम हो सै। अरे भाई, ये जो मिस्त्री होया करै ना, ये घरां बाड़ां हम अपनी मर्जी तै सां, लिकड़ां ही अपनी मर्जी तै सां। मिस्त्री है जगह फेर हम ठा ल्यां करणी बसोली, बांध ल्यां सूत। भाई, मन्नै तेरे तै कद कह दिया कि तू मिस्त्री पणे का काम कर ले, करणी बसोले ठा ले। मैं तन्नै कहूँ हूँ, जिसका काम उस्से नै साज्या करै और करै तो डंडा बाज्या करै। लेकिन बेटा, थारे कामां की गेल्यां थोड़ी ही जिम्मेदारी मेरे कान्या भी निभाओ, मन्नै भी देखो, आखिर बाप सूं थारा, या ए गलती कर दी के तम पैदा कर दिए मन्नै। एक तो आ बैंक आली भड़क हो रही थी, 2 महीने हो गए पूरे अकाउंट नै फ्रीज होया नै, पीसे पड़े पड़े हैं, लिकड़दे हैं ही कोन्या, ऊपर तू भड़क दे ही राखै बाबू। तो दूसरे बैंक में खुला ले जब खाता मेरे यार, न्यू तो सै ना दुनिया पाणी भरी सै, एक ए बैंक सै के? अच्छा, वो पीसे पड़े रहे, वो बैंक आळा का छोड़ दूं के? भाई, तमनै बेरा ही इन बातां का, अर इसी बात ना सै, थोड़ा थोड़ा मैं भी जाणू हूँ, पैसे ते नून तो नून चले जाया करै, दूसरे बैंक के खाते में ट्रांसफर हो जाया करै। नू ना जांदे, 4 बजे लिया बैंक में, न्यू कह झुंझुनू जाणा पड़ेगा, किसे नै साइबर कंप्लेंट कर राखी सै, बोला गलत पीसे डाल दिए अकाउंट में, ये मन्नै किसे कह के थोड़ी डलवाए थे। ठीक सै, जाया भाई तू, अपणे काम निपटाओ तम। अपणा काम बनता अर भाड़ में जाओ जनता। जा बेटा, निपटा ले अपणा काम। ठीक सै बाबू। देख, गोली जाणता रहे, असल में इसनै न्यू बेरा सै ना, आड़ै बैठेगा, अर तो के भूंडा घाम पड़ै सै, चढ़ पड़ी गर्मी सै, कानां पाछै पसीना जाकर गट्टा जा डटे है। कोई बैठ कर राजी कोन्या बनवारी भाई। हाँ, आप मरे स्वर्ग दिखेगा, तन्नै देखणा पड़ेगा। ल्या आड़ै बाट देख ले, खाट पे बैठ के इतने मिस्त्री ना हाले सैं। मानवी, देख यो भाई, नींद कोनी आती तन्नै, हैं? कोए से भाण भाई नै नींद नी आती, न्यू नी सो जावां पड़ के। दोपहरी में मन्नै नींद आण लागी, पर थमनै नींद नी आवै। सो जा ना, कोड पर सोवेगी। मेरी कमर में दर्द होण लाग गया बैठे बैठे, अर मन्नै नींद आण लागी। थमनै कोए से भाण भाई नै नींद कोनी आ दोपहरी में। चल, तन्नै तेरी दादी तै देख आऊंगी, वा ए खिलाए जाएगी बैठी बैठी, और तो कुछ काम ना उसनै। छिक ली तो? मैं क्यों छिक ली? वा तेरी बुआ के काम आवैगी, आड़ै आके बैठी बालकां नै भी को खिला सकती ना वा। अच्छा, बुआ बालकां नै खिलाण आ रही के? तो और के करण आ रही वा? अपणे बालक अपन राखणे पड़ेंगे। फेर लागती तो होगी दादी की। हे ले बच्चे, आजा। रहण दे, हेलो करण नै के आड़ै विदेश में तै आया है। लागी मेरे दर्द। तेरी शकल देख के तो मैं राजी कोनी, बाप आळे काम तो को करता ना तू। लड़ी जा है, कोड बे देख ले। और किमे काम है तन्नै? फेर आज छुट्टी क्यां तै करके बैठ गया, गया क्यां तै कोनी? छुट्टी थी आज की। क्यों, आज के है? आज किमे होगा, मन्नै के बेरा। बोल, तेरी ए कंपनी में किमे होगा, तन्नै ना बेरा। के ब्याह भी होगा मैनेजर का। तो आज छुट्टी थी तो बुआ नै छोड़ आवे रे। तेरा पैर पे पैर धर रही है के बुआ? हैं? इस तरीका से कहण लाग रही है। पैर पे पैर धर रही है। आई है उस दिन की लेक्चर देण लाग रही है। कद जाओगी भी अपणे घर? बुआ है, कह भी दिया करै। कह दिया रे इतनी। काम कोनी करती होगी तो? अच्छा, मैं काम ना करती तो के तेरा फूफा काम कर देता आड़ै घर का? मिल जाता है टाइम पे दो टूक, ज्यादा बकवास आ रही है। तेरा फूफा भी खटक रहा, बुआ भी खटक रही, और मैं भी खटक रहा। गोली दे दे हमनै। मेरा तो को खटक रे ना, काम ढंग के कर लियो तो किसे का ना खटको। तो या बात तन्नै अपणे पे अमल करी, या बात है। मेरे पे तो यो बात नै। जे काम कर ले तो रू सर। ओहो, डट जा तू, रू सर। आजा बेटे। इसका बाप भी तो जा रहा है, आज के बाप की छुट्टी कोन थी? मन्नै के बेरा उसका, वो दूसरी कंपनी में और मैं दूसरी कंपनी में। ना तन्नै क्याहें का कोनी बेरा। अर मैं न्यू कहूँ थी, जब बुआ आ रही है, तो मन्नै म्हारे घरां छोड़ आ, मैं डट आऊंगी दो चार दिन। अच्छा, तन्नै घरां छोड़ आऊं। और बुआ, बुआ के कहोगी फेर? कब है के? ले चाल पड़ी है। क्यों? उसके आते क्यों चाल पड़ी है? जीजी रही, संभाल लेगी आप। जीजी अपनी जगह है, तू अपनी जगह है। चाल ना, तेरे तै तो कहना ही बेकार है। ठीक है, जाके जीजी नै कह दे, घाल देगी रोटी, मैं इसनै इतने सुवा दूं। मेरे तै दे दे ना, तै घाल दे रोटी जाके, उसनै के कहूंगा मैं? तेरे धोरै तो भी रोवेगी या। ना कोई रोवे। ओ बेटा, ओए, ओए, ओए। यो जान। बजा रही है, देखिए, छिछर करने लगी। सो जा। देख ले भाई, लगा ले ना, ठीक है। 300 के लगेंगे जी बस। और 300 के लगेंगे, 300 में तो छाह ले आऊं मैं बाजार में तै जाके। नहीं जी, 300 के कम। इसा के भर रहा है इनमें, नरी रुई ए भरी पड़ी है। सफेद वाली फाइबर है जी, इसके अंदर कबाड़ नहीं है। अच्छा, फिर वे खराब ना होवे? नहीं, नहीं, खराब होने वाली चीज नहीं है इसके अंदर। कै साल की गारंटी लेगा? कै साल की क्या, आदमी की नहीं गारंटी है जी, तुम तो मेरी गारंटी मांग रहे हो। तेरी क्यां नै मांगूं थी भाई, मैं तो तकिया की। सुणै है के? दे दे पीसे। देख लिए जा खराब हो गए थे और महंगे भी नरे लगा रहा है। हाँ। मैंने कह दी तकिए ले लूं के, 300 के दो दे पर यो। तकिया तो जाण दे, ये ईंट सरकाने की तरफ यो काम तो होंदा कोनी। मिस्त्री बाट में खड़े रहे, ना तू टेम पर रोटी बनावे, ना चाह पानी देवे मिस्त्रियां ने। ओहो, और काम कौन करे है? नू बताइए, किसने रोटी बनाई है? वे ईंटें सरकाऊं थी भी, यो आ गया तो मैंने देख लिए तो ले लियो, मखा दो तकिए। तकिए तकिए कोनी, तेरी आदत खराब हो रही है। आड़ै गाल में को है ना, तो क्या आला आ जाओ, तन्नै बाहर आगे टपण नहीं देना। तो दवाओ है के ना दवाते? 300 के दो देवे यो। 300 के दो के तकिए ही हैं। मैं भी ठीक लगा ले भाई। और कम दे दो ये 10-20 रुपये। 10-20 रुपये कम का है ये तो। दे दे, 250 लगा ले, दो जोड़ी दे दे इन्हें। दे दे भाई, मुश्किल तै तो दवाण आला दवावे ना, फिर चंगर जगाड़ा खामेखा। वाह। हो गया, हाँ बेटा, उनसे लिए हो ले, एक मेरे खातर भी ले दिए, ठीक है? हाँ। दो तकिए मेरे खातर भी ले दिए, मैं ले जाऊंगी बेटा। ले लो। तेरे खातर है? के करेगी बुआ, कोनी लेंदे, बढ़िया कोनी है। अरे तो मन्ने तो दवा दो। अरे तू रहण दे ना, मैंने को ये बढ़िया है कोनी है। चल बुआ। के बात होगी बिन में? ये बुआ कोनी है, ये कम्बल कोनी है। तो तक मैं घेर दी वहाँ। अपने घर खातर तो ले लियो। जांदी बहनी तो ले जिए तू। उड़ै से कोनी मिलते तो। ए बुआ कोई ना, तू तो जांदी ले जिए, मन्ने तो दवा दो फिर। आगन सरक ले, काम कर ले। आजा बुआ। ना ल्यो। हम अपने खातिर लियो थे, तो हमने मेरे आंदे हुए भी छोड़ दिए। वो थोड़ी ईंट गिरवानी मिस्त्री धोरै बुआ, आजा। गेरां बुआ बेटा, आजा। बुआ तो गिरवाए देगी भाई। तकिए तो दवाए ना गए, वो बुआ के चक्कर में मेरी। सुणै सै के? के है? ईंट गेरण की कही, थोड़े भीतर के करेगी सोफा में? तो भीतर के करूँ थी? तकिए ना दवाए गए थारे पे, ईंट गिरवा दो इब। सुनाई कर लिया कर। ना क्या है, मैं थोड़ा कुर्बान दिए। बुआ दो तकिए लेऊं थी, घरां कम रह रहे थे, मैं तो ज्यादा लेऊं थी। और म्हारे तकिए कोन्या। कामल चीज हो ना, वा लिया कर बुआ, कामल कोनी थे ये। चल भाई, मैंने तो बाजार में तो दुआ दिए। अरे, अरे, हमने मकान तोड़ के बना दिए। और देख बुआ, तन्नै दिखाऊं सारा भीतर बाहर ऊपर नीचे। और देखे लिया, थारे फूटे मुंह तै न्यू नहीं लिकड़ी। अब बुआ मकान बनाण लाग रहे हैं, और तोता बांधण आ जा तू। तब बुआ ही बण्या कड़ै है, पूरा बणे पाछे तो बंध्या करे। चौखट खड़ी करते हैं, बंध्या करे ना। बुआ ने पागल ना बनाओ तुम। फिर कमरे की ना लागी है बुआ, वो चौखट ये तो बाथरूम की लागी है। तेरा तोता बंधवाड़ तो घणे रुपया में पड़ा बुआ म्हारा है। और तोता ही बेचारा टसकर पड़ा पड़ा, ना उस पर उड़्या जा रहा। हमने तो छोटी छोरी का हाथ लगवाए बंधवा लिया मंजीत आली का। काम बढ़िया भाई, काम छोरी होगी तो बुआ ने कती भूल गए। कल नहीं, बस और 2 महीने की हुई है, वो बड़ी हो जाएगी। और तो हम तो मन्ने कती बुलाना चलाना कती छोड़ दोगे। इसी कोई बात ना है बुआ, छोटी छोरी है, बता उस खातर हम थमने क्यों भूले थे? थम अपनी जगह, वा छोरी अपनी जगह, और थम तो नुए आते जाते रहोगे। भूल तो गए, जब इतना बड़ा मकान बनाने लाग रहे हैं और फोन करने जोगे नहीं होए। मैं अपनी मर्जी तै आई हूँ, इब मन्ने बेरा लग गया। बोले हमने तो छोटी छोरी का हाथ लगवा के बंधवा लिया। ए बुआ, कोई ना बुआ, दूसरी चौखट लाग जाएगी, शांति ही लाग जाएगी, उसके बंधवा दियो तोता, उसका बांध के जाइए तू। ये बता डट रही है कई दिन। ना मुहूर्त पर बुलावां रे, हमने कौन से कासन टेक लिए इसमें, हवन करवावां रे, दाम तसल्ली ते, तेरा सब्र नहीं है बुआ। कोई बात ना भाई, बुआ का तो वो पुराना मकान है जिसमें ब्याही गई थी, मैं भी मकान तोड़ तो नहीं दोबारा बनाऊंगी, मन्ने भी कुछ पीसे चाहिए। पीसे चाहिए? और मैं भी मकान बनाऊंगी, इतना बेरा मेरा छोरा तो बाहर रहा है। फिर पीसे हम कितने दिया बुआ, तेरे बालकां धोरै ले। बालक अपना कर रहे हैं, खा रहे हैं। क्यों भाई, मेरा भी हिस्सा कोनी, मेरा पार्टी जमीन कोनी आवे। हाय बुआ, सारे तन्ने भात भरवा लिए, हैं? पीलिए छूछक दे लिए तेरे, नहीं बस याद आ गया। फिर क्यों उस दिन के जमीन ना बो थे थम? अरे बुआ, बात तो तन्ने संभालण लाग रे। दुनिया संभाला है। सीधा एक तो पहले कोथली। कोथली सीधे जाण लाग रे। दुनिया करे है भाई, ये तो सीधे कोथली भात पीलिए तो दे हैं। छोरी का दिया ना, बेकार ना झांकता, बोया झांकता, हमने धर्म का काम कर रही हूँ तो, पर मैं तो इब अपनी जमीन लेकर जाऊंगी। हाँ बुआ, जमीन चाल पड़ेगी तेरे पै, के बैग में घाल के ले जाएगी? कपड़ा टुकड़ा कोई, इसे मजाक ना करया कर बुआ। आ जा बुआ भीतर ने। मैं ना आती भीतर। अर भाई तू जाण के अनजाण ना बणै। मैं क्यों थारे माथा लाग रही हूँ? तेरे बाबू तै बात करूंगी। मैं भी कोठरी लेण आई थी, मैं तो अपना हिस्सा लेण आई थी। या के बात थी, बुआ के के फितूर चढ़ गया भी हो। और तन्ने भी तक इसके आगे चाहवै थे। इसकी बहुत खराब नीत सै ना। तो फिर उल्टी बात करण लाग रहे हो, तकिया तो इस्या ते ही बात पहुंच जाएगी। छोटी छोटी बात नोट करे है सारी। फिर दबाए क्यों ना तकिए? दबा दो तो कितना हिस्सा मांगे रिया। इब थारे 300 रुपया के चक्कर में हिस्सा देते हांडी हो। कौन से लिया करे छोरिया के? तेरा सबर कोनी। मेरा ही सबर कोनी, ढो ले फिर अपनी ईंट, मैं ना करवाती। इसी माता ही तारूंगा मैं, तोड़ मर ले। अरे कोनी यार, कौन राखदा तेरे? कित जाऊंगा मैं, किते कोन जांदा, आड़े हूँ। अरे बाबूजी। ले लिए, ठीक है। अरे हाँ, कर कह दी। अरे इस फोन में कुआं लकड़ भी लिया करे। ठीक है भाई। टाड्या क्यों है फिर? नू देख ले, फोन आ रहा है। तो मेरी कौन सुन दी तने? इस घर का भी ध्यान दे ले। दे लिया ध्यान है। नू कौन देखा, फोन आ रहा है किसे बतला, के देखूं ध्यान, के देऊं घर का ध्यान? तेरे तो 24 घंटे आए रहे, तेरी बतला खत्म हो कुआं। भाई बात बता दे, के है सीधी। हुआ बुआ, हिस्सा मांगे सै, दे दिए तेरा में तै, मैं तो कोन दूं मेरा में तै। हिस्सा मांगे? हाँ। मैं क्यों दूंगा फिर? तू देगा, तेरे में दे दिए, तेरा बस का हो तो। मैं तो 1 इंच भी ना दूं। फिर मैं भी बस का क्या है? मैं भी कोन दूं तो, मेरे को इतना रखे। बाबू तै बतला लिए, बाबू या घणा लाड प्यार सै, कदे बाबू ने कान ला रखी हो। और बाबू तो नहीं बुला रखी है, हाँ? ठीक है, पूछ ले जाके ना बाबू ने, कदे कह के बाबू को मैं दे दूंगा मेरा में तै और में, और सै भी नाम बुआ की जमीन है। ठीक है, पर बुआ पर क्या तो मांगण लाग रही है, तो बुआ ने आके कहनी चाहिए अपने तै। नू कहा छोड़ दो, और जो मकान बनाने लाग रहे, इसमें तै भी दो मने, ना पीसे दे दो मने, मेरा बना लूंगी उड़े ससुराल में। बुआ है ना म्हारे, जीणा हराम कर रखा, कोई छोरी लेके जाया करेगी अपना हिस्सा, ये मन्ने तो कदे नहीं देखी। देख ले तू। के देखूं मैं, बाबू तै बात करांगे, आजा। आए बेबे, ये बालक के कहण लाग रहे हैं? ये ठीक कहना भाई, वो भी कह रहे हैं, मन्ने कही यही था, मखा भाई, मन्ने अपना हिस्सा चाहिए। हिस्सा? यो के मतलब होया? इन बालकां का ही पेट लाग रहे सै, इन बालकां की औलाद भी है, तड़कै इनकी खातर भी किमे छोड़ के जाणा सै मन्ने, तू नू हिस्सा मांगण लाग जाएगी, फिर तो फिर के रह जाएगा? किसी बात करण लाग रही सै बेबे? भाई, मैं तेरा थोड़ी हिस्सा लेके जाऊंगी, मेरा भी तो नाम है जमीन, मैं अपना ही तो मांगूंगी। रे, मेरा मकान के तुम रे, पहला मैं थोड़ी जगह का मर जाऊंगी, फिर क्या होगा, मैं भी अपना नाम मकान बना दूंगी। वाह, तन्ने हिस्सा चाहवै था ना, मेरा दादाजी उदाजी भी लेवा रे, पहली भी अपने गले करवा ले जमीन ने, मेरा दादा तो रहना, तेरे ससुराड़िया नाम करवा ले रे, इब के याद आ गया तेरे? क्यों भाई, क्या हो गया है? मैं तो नहीं दूंगी अपनी जमीन। मेरा बाप है ना, वो छोटे काम करया करता, ये सारा ही काम तो है। और हम क्या करने लग रहे हैं? हम तो पढ़ूंगा, अभी भी हमने सोच पड़ी नहीं। कोठी बनावा ना, खून पसीना की कमाई तै बण्या है, न्यूए कोनी बणी है। तेरा छोरा तै बात कर बुआ, म्हारा क्यों आड़ा? अर बुआ, जै हिस्सा ए चाहिए ना, तो फिर आड़े तै तो सारी जिंदगी का आणा जाणा बंद हो जाएगा। छोरियां का कौन सा हिस्सा होया करे पीहर में? क्यों बंद हो जाएगा? इतने भाई जी, भाई जी, कोई नहीं, बंद हो जाएगा, इतने दिन में खूब आऊं जाऊंगी। तो भाई की कौन सी शर्म राख रखी है तने? बेबे, कौन सा भाई जीवै है? तन्ने तो मैं जीते जी मरया मान लिया। अर जै इसी ये बात सै ना, ठीक सै बेटी, कोई बात ना है, कर दे। हाँ, जो या चाहवै सै ना बेबे, वो एक काम कर ले, जितने पे कहेगी ना उतने हिस्से पे मैं अपने अंगूठे दस्तखत करने तैयार हूँ। भाई डट जा, घणा गबद बद मत बोले। मैं करण लाग रहा हूँ कि मैं ठीक करण लाग रहा हूँ, कोई बात ना। या तेरी बुआ सै भाई, कोई बात ना, कहे है तो कर लूंगा। ये हाथ जोड़ के मैं कहूँ हूँ, वो ऐसी करती थे पाछे, मैं तेरी खातर मरया और तू मेरी खातर मैं मरी मान लूंगा। बता दिया, इस घर तै और इस घर के माणसां तै बेबे तेरा कोई रिश्ता नहीं रहेगा। बेशक चली जाइए और अपना हिस्सा ले जाइए। अर म्हारे लेखे फिर चाहे थारे घर में कोई मरो चाहे जियो, हमने कोई मतलब कोनी ना। म्हारे कदे आण की बाट देखिए, सीधे कोथली है ना, फिर कदे ना पहुंचे। ब्याही गई जिब ले जाओ और वो अच्छा जिब जाणा है तने। म्हारे साथ बात मरवा ली, कुछ करवा लिए। अरे बेटा, ले जा, ब्याही गई। बेटा, कोई बात ना, राड कटे है, टिंटा मिटे सै। अरे कम तै कम मन्ने बेरा तो पट गया कि भाई बहन का प्रेम किसा हो है, प्यार किसा हो है। अरे आज बेरा पट गया, जो तन्ने मैं छोटे हाँ पाला था, सिर्फ इसे धोखे में, इसे स्वार्थ में। कि एक दिन यो तो बड्डा हो जाएगा, जब इसकी सारी जायदाद के ऊपर कब्जा कर लूंगी। बाहणा ने कद भाइयां के हिस्से बंटवाए सैं, क्यां में हिस्सा है तेरा? बाबू दे दे ना, कर बात खत्म। हाँ, ठीक सै, चल कचेड़िया में। तो बढ़िया, बुआ की शांति मिल जाएगी। बुआ ने भाई थोड़ी ना प्यारा, बुआ ने जमीन चाहिए थी, जा आई थी यार। Our new ना सोचती, पीहर का तो आणा जाणा सारी जिंदगी का रहेगा, इसी हिस्से ने लेके बैठ जिए, दे देंगे हम तो, कोई। तेरी भाभी थी, तेरी भाभी के लाई थी अपने मामा के तै, अपने बाप के तै? कुछ भी नहीं लाई थी। जो कुछ था उसका सारा मेरी कमाई थी, मेरा कमाया होड़ था। तेरे धोरै जो कुछ है, सारा का सारा उसी जगह कमाया होड़ सै। और कुछ नहीं बोलो भाई, अपना भाई चाहिए, अपना भतीजा चाहिए, अपना परिवार चाहिए, अपनी जमीन भी चाहिए। न्यू तो मेरे भाई भतीजे कुछ दे, मेरे काम जाएगा, तो जमीन अपनी जाके बड़ा कर लेता है। तो सोचनी चाहिए बुआ तन्ने या बात। दिमाग बाहर होता मेरा, बनवारी हो सके। बेबे देख, तू मेरे तै बड्डी सै, तू हाथ मत जोड़े। मेरा कुछ नहीं चाहिए भाई, तू मेरा आंख्यां पहले उसकी पट्टी बंध गई थी, मेरा मकान देख कोना। कोई बात ना, कोई बात ना, चाहे क्यूकर भी हो, यो लालच का पर्दा किसे के भी आगे पड़ जाया करे। ठीक सै, या माणस की मति और मति का भरोसा नहीं होता, किस टाइम पर कड़े बहक जा। तेरा कोई कसूर नहीं है, लेकिन टाइम रहते बेबे तू समझ गई, मन्ने उसमें भी बहुत। तू न्यू सोच ले, कोई बात ना, छोड़ तू। लेकिन बेबे, आज अर पाछे कदे है ना, यो बांटा चूटी का अपने दिमाग में कोई भी ख्याल ल्या दिया है ना, अर तो मैं तो न्यू सोचूंगा, मेरी बाहण ने तो बस स्वार्थ के भीतर पाला था, मैं कितना छोटा था जिस दिन तै पालण लग रही सै तू मन्ने। बाहण के भीतर कोई स्वार्थ कोन्या, बस अपने भाई के चाहिए बेटा, हो सके तो बुआ ने माफ कर दियो था। मेरी बुआ को देख सकती हूँ ना, मेरी जवान को ना। कोई बात नहीं। Our new बताओ, हमने क्यां की कमी छोड़ दी थी? अर बाण भी नहीं, न्यू अपनी सासू का बड्डे है, मखा सारी क्या कह दी बुआ ने? कोई बात कोनी बुआ, तेरी इब भी समझ में आएगी ना, इब भी बहुत बहादुर की बात है। और हम तो तन्ने आगे तैयार खड़े पावांगे, बाणे ठाणे हम सब क्या है बुआ। बुआ किसी बात करण लाग रही है, रो ना। रोण की जरूरत नहीं है, देख बेबे, देख। तू मेरी भी आंसू गिरण लागी, फिर देख, फिर मैं रोऊंगा, फिर मैं चुप हो जाएगा? ना। फिर? तन्ने रोण की कोई जरूरत नहीं। परमात्मा तो तेरी तो आत्मा पहले दुखी कर राखी है, मेरी भाभी ठा कोना। अर मैं अपनी कोथली में मजाक कर रही थी, आपे ले जाऊंगी जिसा भी ये बहू बांधेगी ना। ना, ना बुआ, मैं लेके आऊंगा तुमको, हाँ। आऊंगा। भाई भतीजा के तो धर्म भी है, फर्ज भी है। अर बुआ, आज लग इसा होया, तेरी कोथली टाइम पे ना पहुंची हो, वो तो इब चिणाई लाग रही थी, ज्यादा थारे बेटा ने टाइम ना लगे। ये तो सारे वार के हिस्सी टेम तो पहले पूरे है, तो पूरे गांव में न्यू कहे, अर भाई भतीजा हो तो भाई भतीजा करके, तू आ, साहब तो पहले आ ले, बिना बाट दिखाया। ठीक सै, कोई ना, इब एक काम कर बेबे, बैठ जा आराम तै। होली जाली उन बातां ने कती अपने दिल में मत लाइए, सब कम बात है कती। जब तेरे आंसू आते पवित्र जल की गेल्यां, तेरी सारी गलती धोगी, तेरा पछतावा मन्ने मान लिया, इब कोई बात नहीं रही, बैठ जा। थोड़ी देर में लो थी, अब मैंने पता क्या ना बंधवाया, और वो आप पोती का दुआ भी बंधवा दिया, मैं कभी ना भूल जाऊंगी। ऐसी कोई बात ना। ए बुआ, कोई बात कोनी, तू ये बांध जी। बता। हाँ, खूब लड़ो, बतो भाई। भाभी का।